हे संगी हो, जय जोहार। त कैसे हे आप मन? त संगवारी हो, मैं स्वागत करथा आप मन के मोर चैनल म। संगवारी हो, आज के वीडियो बहुत खास हे, काबर के संगवारी हो, आज मैं कॉमेडी से हट के थोड़ा आप मन ला अभी जो मार्केट में नया पिक्चर चलत हे, ले शुरू होगे मया के कहानी, वो पिक्चर के बारे में बताए ला आए हूँ। तो संगवारी हो, ये जो पिक्चर हे, एमा अमलेश नागेश जो हे हीरो के रोल करे हे और एल्सा घोष मैम जो हे हीरोइन के रोल करे हे। तो संगवारी हो, फिलहाल हमन मेन मुद्दा में बात करथन कि संगवारी हो, ये पिक्चर ह अभी तक के जो है बॉक्स ऑफिस कलेक्शन कतना करे हे। तो संगवारी हो, बहुत भाई मन जो है अभी ये चीज़ पता करे की कोशिश करत हे कि संगवारी हो, ये पिक्चर ही बॉक्स ऑफिस कलेक्शन कितना करे हे। तो संगवारी हो, जेन भाई मन ला पता है, ओमन ला ठीक, और नहीं पता हो तो मैं बताता हूँ संगवारी हो, वीडियो में बने रहा। तो चला वीडियो ला शुरू करथन। शुरू होगे मया के कहानी। तो संगवारी हो, अभी ये पिक्चर जो है हमर छत्तीसगढ़ के बहुत सारा जिला में बोले तो जितना भी सिनेमा घर है संगवारी हो, टोटल 21 सिनेमा घर में चलत हे। तो संगवारी हो, जम्मो सिनेमा घर जो है फिलहाल अभी हाउसफुल चलत हे एकदम। त संगी हो, जैसे कि आप मन जानत हो कि सतीश जैन सर जी ह हमेशा हमर छत्तीसगढ़ में जो है एक से बढ़ के एक धांसू पिक्चर लात रहिथे, वैसे ही ये पिक्चर ला भी लाया है। तो संगवारी हो, ये पिक्चर के जो है अभी तक की जो है बॉक्स ऑफिस के पूरा कमाई जो है संगवारी हो, कोई भी ऑफिशियल अपडेट नहीं आए है। और मोर वीडियो बनाए के मकसद ये रहिसे संगवारी हो कि आप मन अभी जो है काफ़ी ज़्यादा परेशान हो, तो ये वीडियो देखे के बाद में संगवारी हो, आप मन ला कोई भी प्रकार से जो है ये टॉपिक में वीडियो सर्च करे की कोई ज़रूरत नहीं है। जब जो है संगवारी हो ऑफिशियल अगर जो है अनाउंसमेंट होही कि संगवारी हो बॉक्स ऑफिस कलेक्शन कितना करे, तो संगवारी हो मोर चैनल के माध्यम से मैं आप मन ला जो है ये जरूर बताहूँ कि संगवारी हो ये फिल्म अभी तक बॉक्स ऑफिस कलेक्शन कितना करे। लेकिन एक आंकड़ा के अनुसार संगवारी हो ये पिक्चर जो है हंस झन पगली फंस जाबे, ओकर से भी ऊपर कमाई संगवारी हो कर सकत हे। काबर कि संगवारी ये पिक्चर हमर छत्तीसगढ़ के जनता मन जो है संगवारी हो बहुत प्यार और दुलार देथे। और संगवारी हो मैं आशा करूँ कि आप मन ला वीडियो पसंद आए होही, और नहीं आए होही तो संगवारी हो कोई बात नहीं है। संगवारी हो, जे मन पसंद आए होही दिल से धन्यवाद, नहीं आए होही तो कोई बात नहीं है।